नमस्कार प्रणाम। हम फिर आ गए बानी कंप्यूटर के सहारे। का बताई रुआ लोग के हम ऐनी है कि हमरा आवे के पड़ल है, ऐसा देश में सिचुएशन आ गई बा, हमरा ऊपर ऐसा विपत के घड़ी आ गई बा कि का बताई रुआ लोग। तो चलिए अब समय रुआ लोग के नष्ट ना करम जादे, अब अपना बारे में अपन परिचय दी। तो हम अपने एसडीएम पत्नी के भूतपूर्व पति बानी, रुआ ये बात के मानी। कहे कि उ तो बात माने से इनकार करतिया आ दू लड़का के माई हो के भी दूसरा अफसर से प्यार करत। हाँ दे हंसतारू, तू मत फिलार हो जी ह कुदरा जी के मुद्रा लेके। भरोसा उठ गइल बा औरत जात पर से। हम माने बुझ जाई कि हमरा इज्जत के तो 26 जनवरी मन गइल जब से हमार मेहरारू से एसडीएम बन गए। महाराज हमरा तो विश्वास नहीं के होत कि हमारी उहे मेहरारू ही है जो एसडीएम बने से पहले हमरा से गाना गा गा के फिल्मी स्टाइल में विनती करत रहे कि मुझको एसडीएम बना दे रे ओ सैया दीवाने। सुना था कितना लय में कहतिया कि मुझको एसडीएम बना दे रे ओ सैया दीवाने। तोले तो सुन के अब हम तो फूल गई नहीं। तो मैंने बुझ जाए कि हमरा दिल में जैसे छिटलक प्यार के खाद, हम तुरंते ओकरा के भेज देने इलाहाबाद। ओकरा बाद कहनी कि तू पढ़ लिख के हमार नाम रोशन कर, कि लोग नाम ली कि देखो तहार कैसन पति रहे कि पत्नी के पढ़ा के एसडीएम बना देलक, डीएम बना देलक, कलेक्टर बना देलक। लेकिन जैसे वो एसडीएम बनल ही आ एसडीएम बनला के बाद देखी कैसे ओकर सुर बदलल ह। सीधा कहतिया का, मैं तुझको गधा बना दूंगी ओ सैया दीवानी। गधा बनला के बाद तो हमार तरेंगल लौकते बदी नहीं। मैंने कितना बात बताई वो लोग से, बुझ जाएंगे पत्नी के प्यार में तनी इमोशनल हो गए थे हम। इसीलिए पत्नी को पढ़ाने के लिए मैंने दिल का दरवाजा खोल दिया। पत्नी को पढ़ाने के लिए मैंने दिल का दरवाजा खोल दिया। आ वो जब पढ़ लिख के एसडीएम बन गई, मुझको टाटा बाय बाय बोल दिया। तब से हमारा दिल चकनाचूर हो गई बा। औरत जात पर से बुझ जाए कि भरोसा उठ गई, एकदम भरोसा उठ गई बा। यही से हम महिला लोग खातिर 2-4 लाइन लिखले बानी, तनी ध्यान देम लोग कि महिले रही पहिले इस सूचना सरकारी बा। ध्यान दी, महिले रही पहिले इस सूचना सरकारी बा। आ फैशन के नाम पर नांगापन के चलल लमहर बीमारी बा। यही से अब लोग कहता कि मर्द लोग भाड़ में जाओ, अब नारी के बारी बा। अब हमारा ही नहीं बुझात कि कौन सी खाती बारी बा अत्याचार करे खातिर। जो मर्द लोग गलती कैले रहे लो, अब ई लोग करी लो, तो ऐसे कहाँ जाई समाज। बराबरी करे के दौर में आदमी और गंदगी में उतरते जाता कि मर्द से कंधा मिला के चले। बराबरी होके के चाहिए, लेकिन अच्छाई में होके महाराज, बुराई में बराबरी होता। तो यही से अगला लाइन सुनी कुछ, देह पके कपड़ा खुल गइल पेटी में पड़ल साड़ी बा। देह पके कपड़ा खुल गइल पेटी में पड़ल साड़ी बा। अब बेटी करत तरी सन नाव गाँव, आ बाप के परत गाड़ी बा। आ महिले रही पहिले इस सूचना सरकारी। तो बस ये बात बा, हम कोनो महिला और महिला समाज के विरोध नहीं करत, लेकिन बस ये बा कुछ कमी बा पुरुष में भी, कुछ महिला में भी। तो हमने ये काम बात दिखावे के, तो वो दिखाओ तनी सन सुधार करे खातिर। बराबरी होके के चाहिए, लेकिन गलत चीज़ में बराबरी मत होके कि मर्द लोग पहले छोड़त रहो, हैंग करतल हो, अब हमनी करम सब पहले हूँ, ये सब होत रहे। लेकिन ये घटना से कितना लोग के भरोसा उठ गई हुई, कितना पिता अपना बेटी के पढ़ाई रोक दी, कितना पति अपना पत्नी के पढ़ाई रोक दी, कितना भाई अपना बहन के पढ़ाई रोक दी। तो इससे बहुत बुरा प्रभाव पड़ी समाज पर। यही से वीडियो बनावे के हमारे ये उद्देश्य से बात, एक के नेगेटिव मत लेम लोगन, महिला लोग खास करके। बाकी शेयर करी लोगन, सब्सक्राइब करी लोगन, कमेंट करी लोगन, फॉलो करी लोगन।